देथे। तो हेलो, जय जोहार संगवारी, कैसे हो आप मन? देखो, अभी के डेट में हमर छत्तीसगढ़ी फिल्म इंडस्ट्री में ना बहुत ही ज्यादा गंदा वाद विवाद चलत हवे यार। लेकिन आज हमन ओकर बारे में बात नहीं करत, आज बात करबो हमन हमर छत्तीसगढ़ के दो बड़े मूवी हंडा 2 और कोया मूवी, ये दोनों मूवी के बारे में। अब ये दोनों मूवी ला मैं आने वाला रहिस बोलों या आने वाला है बोलों, मोला समझ नहीं आते। काबर कि भाई आप मन ला पता तो हवे, ये दोनों मूवी में ना लीड रोल में अमलेश नागेश हवे। अउ अभी के डेट में अमलेश नागेश ह फिल्म इंडस्ट्री ला छोड़े के ऐलान कर दे हे। तो भाई सोचने वाला बात ये हवे कि अब ये दोनों मूवी के का होही। देखो, कोया मूवी के बात करबे त कोया मूवी अमलेश नागेश के ड्रीम प्रोजेक्ट रहिस हे। अउ ये मूवी ला वो ना बहुत ही मेहनत से बनाने वाला रहिस हे, बहुत ही बड़े बजट में। तो भाई अब ये मूवी ह बन पाही कि नहीं, ये चीज तो कंफर्म नहीं, काबर कि अभी के डेट में तो नहीं, लेकिन एक उम्मीद हवे, मोहित कुमार साहू ह वो खुद बोले कि वो अमलेश नागेश ला वापस लाहूं कहिके। अउ ये दोनों मूवी ह एन माई फिल्म यानी कि मोहित कुमार साहू के एन माई फिल्म प्रोडक्शन के बैनर तले बनने वाला है। तो भाई मोहित कुमार साहू ही हे जेन ह अमलेश नागेश ला वापस ला सकथे। लेकिन एक बात तो है, अमलेश नागेश अभी के डेट में काकरो बात सुनने वाला नहीं है, ये बात तो पक्का है। देखो, अगर मोहित कुमार साहू ह ये दोनों मूवी कोया अउ हंडा 2 में ना कोनो अउ ला हीरो लेके ये मूवी ला बनाही, त 2026 तक तो ये दोनों मूवी ह शेड्यूल के हिसाब से आ जाही। लेकिन हमन ह अमलेश नागेश के अलावा ये दोनों मूवी में कोई अउ ला इमेजिन कर ही नहीं सकन। और दूसरी बात, अमलेश नागेश वापस आ भी जाही, त ये मूवी ला बने में बहुत ही ज्यादा टाइम लगही। काबर के भाई आप मन ला पता तो हवे, अमलेश नागेश ये साल वापस आने वाला नहीं है। तो भाई बात साफ साफ है, ये दोनों मूवी कोया और हंडा 2, ये दोनों मूवी के आए के संभावना ना अब 50-50% हवे, आ भी सकथे और नहीं भी आ सकथे। तो संगवारी हो, आप मन बताओ, ये दोनों मूवी आना चाहिए कि नहीं आना चाहिए, कमेंट में बताओ। और अगर आप मन अमलेश नागेश ला वापिस सिनेमा थिएटर में देखना चाहत हो, तो कमेंट में फट देव कि अमलेश भाई वापिस आओ कहिके। तो चलो, आप मन से मिलते हैं कोनो वीडियो में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।